ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन, नापं प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 दँ यंलागा नवमी तिथि, 2078 साल असोज 14 गते बिहिबाः, अथे 2021 साल सेप्टेम्बर 30 तारिखया दिं खः। लिपांगु 24 घः दुने म्हिगः बुधबाः देय्‌न्यंक 1157म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालय कथं पीसीआर व एन्टिजेन परीक्षण यानाः 14541 म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 1157म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24 घः दुने 1113म्ह कोरोना मुक्त जूगु दुसा कोरोना संक्रमणं च्याम्ह सीगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं संघीय संसदया निगुलिं सदनया बैठकपाखें पारित जूगु बजेट सम्बन्धी निगुलिं विधेयक प्रमाणीकरण यानादीगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं म्हिगः बुधबार आर्थिक विधेयक 2078 व राष्ट्र ऋण कायेगु विधेयक 2078 पारित यानादीगु खः। राष्ट्रपति भण्डारीं थुगु निगुलिं विधेयक नेपालया संविधानया धारा 113 या उपधारा 2 बमोजिम प्रमाणीकरण यानादीगु राष्ट्रपति कार्यालयया प्रवक्ता जगन्नाथ पन्तं पिथनादीगु विज्ञप्तिलय् न्ह्यथनातःगु दु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां सर्वदलीय बैठक सःतादीगु दु। संसदय् जारी जुयाच्वंगु अवरोध जाय्केगु विषयलय् सहलह यायेत प्रधानमन्त्री देउवां थौं सदनय् 10 बजे च्वनेगु कथं सर्वदलीय बैठक सःतादीगु खः। बैठक प्रधानमन्त्रीया सरकारी निवास बालुवाटारय् च्वनेगु जूगु दु। नेपालं आःतक कोभिड-19 विरुद्धया खोप 1 करोड 75 लख 75,710 गू मात्रा डोज प्राप्त याःगु दु। नेपालं प्राप्त याःगु खोप मध्ये दकलय् अप्वः चिनियाँ खोप भेरोसेल 1 करोड 19 लख मात्रा खः। अथे हे कोभिसिल्ड खोप 24 लख मात्रा, बेलायतय् उत्पादन जूगु एस्ट्राजेनेका खोप 19 लख 75,560 गू मात्रा, जोन्सन एन्ड जोन्सन खोप 15 लख 34,550 गू मात्रा प्राप्त जूगु स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं धाःगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत समाजवादीया अध्यक्ष माधव कुमार नेपाल अस्पताल भर्ना जुयादीगु दु। ज्वर व मुसुवाया समस्याया हुनिं म्हिगः बुधबार त्रिवि शिक्षण अस्पताल महाराजगंजय् भर्ना जुयादीगु नेपालया निजी सचिवालयं धाःगु दु। संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्रालयं थीथी एयरलाइन्सया विमानय् खनेदुगु समस्या बारे अध्ययन यायेत न्याम्ह दुजःया छानबिन समिति दय्कूगु दु। मन्त्रालयं म्हिगः बुधबार छगू विज्ञप्ति पिथयाः नेपालया आकाशय् ब्वयेगु दर्ता जूगु राष्ट्रिय तथा अन्तर्राष्ट्रिय विमान व हेलिकप्टरया अवस्था परीक्षण यानाः 3 ला दुने प्रतिवेदन पेश यायेगु जिम्मेवारी सहित छानबिन समिति दय्कागु धाःगु दु। अर्थमन्त्री जनार्दन शर्मा श्रम, उत्पादन व रोजगारी सहितया आर्थिक आत्मनिर्भरता हे समाजवादया मूल आधार जूगु धयादीगु दु। म्हिगः बुधबार नेकपा माओवादी केन्द्र रुकुम पश्चिम काठमाडौं सम्पर्क सामान्य समितिया सम्मेलनयात सम्बोधन यासें वय्कलं लाखौं युवातय्त श्रम उत्पादनय् जोडे यानाः आत्मनिर्भर दय्के माःगुलिइ बः बियादिल। श्रम शक्तियात तालिम बियाः दक्ष दय्काः व रोजगारीलय् छ्वयेगु यानाः प्रतिस्थापन बजेट मार्फत ज्याझ्वः हयागु जानकारी बियादिसें मन्त्री शर्मां थ्व जूगु ज्याझ्वःपाखें अर्थतन्त्रयात समाजवादया दिशापाखे तप्यंकेत ग्वाहालि जुइगु विश्वास व्यक्त यानादिल। नेवाः देय् दबूं नं थ्व हे वइगु शनिबार येँ महानगर समिति निस्वनेगु जूगु दु। येँ महानगर दुने देय् दबूं नं थःगु ज्याझ्वः न्ह्याकेगु निंतिं थथे समिति निस्वनेत्यंगु खः। देय् न्यंकं देय् दबूं नं थीथी कथंया कचात निस्वनाः ज्या याना वयाच्वंगु खः। किपू नगरपालिका न्यायिक समितिया ग्वसालय् छन्हुया कानूनी परामर्श अभिमुखीकरण ज्याझ्वः न्ह्याकूगु दु। किपू 8 वडाया बाहिगामय् म्हिगः बुधबार न्हिनय् न्ह्याकूगु अभिमुखीकरण ज्याझ्वलय् किपू नगरपालिकाया कानूनी सल्लाहकार कृष्णहरि खतिवडां परामर्श बियादीगु खःसा महिला उद्यम समाजया नानी महर्जनं नेवाः भाषां थुइकेगु ज्या यानादीगु खः। मोहनी नखः न्ह्यःने वःगु इलय् किपुली थौं असोज 14 गते बिहिबारनिसें 21 गते तक मोहनी दशैं मेला न्ह्याइगु जूगु दु। शुभकामना बैंक्वेट एन्ड फुडल्यान्डय् म्हिगः बुधबार सुथय् पत्रकार सम्मेलन यासें छवाः यंक मोहनी मेला न्ह्याइगु जानकारी ब्यूगु खः। यल महानगरपालिकाया नगर प्रहरी आः न्हिच्छि छछि परिचालन जुइगु जूगु दु। थ्वया न्ह्यः दैनिक च्यागू जक ड्युटी जूगुलिं आः निब्वयेगु खतय् जुइगु यल नगर प्रहरी प्रमुख सीताराम हासेतुं धयादिल। नगर प्रहरी 015909777 नम्बरया हटलाइन सेवा नं सुरु याःगु दु। थ्व नम्बरय् सुचं वंगु 15 मिनेटय् थासय् थ्यनीगु कथं संरचना तयार जूगु हासेतुया दाबी दु। गोर्खाया मनास्लु हिमाल गयेगु झ्वलय् क्यानाडाया छम्ह नागरिकया ज्यान वंगु दु। 8663 मिटर तःजाःगु मनास्लु हिमाल गयेगु झ्वलय् क्यानाडाया 37 दँया ब्रेन्ट सेलया मंगलबार ज्यान वंगु जिल्ला प्रहरी कार्यालय गोर्खां धाःगु दु। हलिंया च्यागूगु तःधंगु मनास्लु हिमालयात किलर माउन्टेन नं धाइ। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।